जाना, लगा रहेगा। बाबू, छोरा ठीक सै कती। हाँ बेटा, ये छोरी ने तो बूझ ले। रजनी। हाँ भाई। बेबे, तेरे खातर एक छोरा देख के आया हूँ, अर माँ बाबू नू कह एक बार तेरे तै बात कर ल्यां। तन्ने पसंद है ना भाई, फिर मेरी हाँ या ना कोई मान्य कोनी राखदी। तेरी जुबान पत्थर की लकीर है मेरे लिए। जो तन्ने फैसला लिया वो मन्ने मंजूर है भाई। बता माँ। बोल बाबू। घर बार तो बढ़िया है ना? सब किमे बढ़िया है। इब तैयारी करो ब्याह की। मन्ने गाम छोड़ना पड़ जागा। तू क्यों टेंशन ले रही है? वा बाजी है, बावली हो रही बिना बात ने। टेंशन लेके सर में दर्द हो गया। तो भाई, टेंशन तो होवे ही है। देख, किसी छोरियां होवे, उनके माँ बाप बचपन तै पाले, प्यार करे उन्हाने, पढ़ावे लिखावे, अर वे फेर उनकी इज्जत के दाग ला के भाज जा है। ये तो सारी छोरी इसी थोड़ी हो है, बेकार हो एक आधी। एक आधी भी तो नहीं होनी चाहिए ना भाई इसी, क्योंकि माँ बाप तो सबके एक जैसा प्यार करे। अगर ऐसी छोरी हो ना, तो होण तै पहले मर जा। इतना क्यों सोचा है तू? वो उनका फैमिली मैटर है। ना भाई, मन्ने सच्ची में उस छोरी पे इतना गुस्सा आ रहा है, जे वा मन्ने मिल जा ना, तो मैं अपने हाथ तै मार दूं उसने। या दुनिया करती हांडे नू, कितने मारेगी? बावली हो रही। चल, रोटी राटी खा ले। अक्षय। दीप। हाँ भाई। भाई, अपना आपा संभाल। किसी बात करे संदीप, किस तरह संभाल लूं रे? हैं? जो मेरे गेल हो रहा है, भाई, तेरे गेल हो जांदी, संभाल लेंदा तू अपना आपने। भाई, या होनी थी, ना कोई नहीं टाल सकता। ना भाई। इसने भूल जा, अपना आगे बढ़ भाई। दिल ना माने, मेरी भाण ऐसा काम ना कर सकती। अक्षय, तू उसके बारे में इतना ही सोच में रहा, उसने तो कोनी सोची अपना परिवार खातर, वा इसा कदम ठाएगी। भाई, कोई ना कोई मजबूरी रही होगी ना, वा इसी कदे ना हो सकती। हाँ भाई, इसी के मजबूरी थी रे? अरे जो किमे मजबूरी थी, वो अपने ती तो बता सके थी, उसका सॉल्यूशन काढां रे। संदीप, कोई फायदा कोनी इन बातां का। भाई। मैं जाणू, मेरी भाण जा रही है। अरे भाण तो मेरी भी लागे थी। अरे नू खाणा पीणा छोड़ देगा, और कौन सी उल्टी आ जाएगी? भाई, यो शरीर और वाए बात सै, खत्म हो जाएगा। देखिए रो रो के तेरी आँख किसी होगी। अपना आपा संभाले। संदीप, कहने में और करने में दिन रात का फर्क होया करे। कदे उसने मेरे बिना रोटी ना खाई। आज वा कित सै, किस हाल में है, के करे है, सोच सोच के कालजा पाटे है। किस तरह तै के खा लूँ मैं उसके बिना, कुकर रह लूँ उसके बिना, एक पल भी अच्छा ना लागे उसके बिना। अरे कितने दिन हो गए, देखण ने तरस रहा हूँ मैं। तू नू कह संभाल ले। ना संदीप, नहीं संभाल सकता मैं। भाई, मैं तेरा हाथ जोड़ूं, कुछ भी कर, मेरी भाण ने उल्टी ल्या। मैं तेरे पैर पकड़ूं भाई। भाई, जै आपां ने बेरा पट्या होंदा, वा कित सै, उसे दिन न ल्यांदे, उसका भेद तो कोनी। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। लोगां ने शर्म भी ना आंदी, गाल मार दे। पूरा ना रे, के कहा? के गलत कह दी ताई, बात सै वा तो कहवाएंगे। अरे शर्म आणी चाहिए तने। अर गाल की भाण बेटी तो सबकी बेटी हो है। या कहाणी तो के बेरा किस में बण जावे, ढलदी फिरदी छाया सै। न्यू किस तरह बण जाएगी? हम के थारे ढाल छोरियां ने छूट दे ही राखां हां। बेटा, अपनी औलाद किसने भुंडी लागे है, उसने चाहे तम छूट समझ ल्यो, किम्मे समझ ल्यो। 20 की जगह 100 देओगा ना तो बिगड़ेगी। बाहर लिकड़न जोगे कोनी, अपने घर ना रहा करो। स्याणा, चिंता ना करे तू, दुनिया न्यूए ताने मारया करे। वो कहा करे ना, बोले आपां ने तो काबू कर ले, जा आपां ने क्यूकर काबू कर ले। या औलाद तो कोना बरण की, उसने कुहा दी म्हारे ती। ना तो गली में कोई साला बोलणिया कोन था। ठीक है, दो पीसा के माणस म्हारे पे बोली मार मार के जाण लाग रहे हैं। के करां? जीणा जाणा तो किम्मे कोनी म्हारा। के करां, न्यू हांडां हां मरदे, लोगां की सुणदे, बेटी ने न्यू नहीं सोची अक मेरे माँ बाप अर मेरा भाई कड़े शक्ल दिखावैगा। सुण, मैं तेरी बाट में खड़ा था। बोल। सुणी है तेरी भाण भाज गई। इसा किम्मे कोनी। सच्चाई तो सच्चाई है अक्षय, कत्ती छुपावैगा, मन्ने सारा बेरा है। मन्ने बता दिया, इसा किम्मे कोनी, और मौका फायदा ना ठावे। तकलीफ होंदी होगी, है ना? मेरे भी हुई थी उस दिन। तकलीफ नू कोनी, तकलीफ इस बात की हो है, उस दिन तो तू रिश्ता लेके आया था, सब किम्मे मंजूर करा था, आज मेरे पै आफत आ गई, मन्ने सुणाण खातर खड़ा हो गया। सुणांदा कोनी, मेरी बेइज्जती का बदला ल्यूं हूँ मैं। अरे मैं भी तो प्यार करया करदा उसतै, हाथ जोड़ के मांगू था तेरे तै। तो मैं कित गलत था? अपनी भाण खातर कौन कोन सोचता? इब सोच ले उसे भाण खातर, अर उसने सोची के तेरे खातर? पां ठा के गई वा तो। नू कह था राजा का ब्याहूंगा, ब्याह ले नहीं बे। हालात बुलवा रहे हैं, मैं तो बोलने जोगा कोनी। हालात कोनी बुलवांदे अक्षय, इंसान खुद मजबूर करे है उन हालातां पे बोलण खातर। अगर मेरी जगह तू होंदा ना, तो भी वही फैसला लेता जो मन्ने लिया था उस दिन। जब तेरी जगह मैं होंदा ना, तो मैं यो काम कदे होणे कोनी देंदा। इतनी छूट देंदा है कोनी। वो तो ठीक होया अक मैं नाट गया तू उसने, ना के बेरा वा ब्याह पाछे भाजै रे। देख कप्पे, चला जा आड़े तै। ना तो फालतू बात करना चाहता, ना मैं सुनना चाहता। क्यों सुणैगा इब तू? मेरे घावां पे ने नमक ना छिड़के। मैं कोनी, या दुनिया नू मसलैगी उन घावां पे। चला जा तू बस, भलाई इसमें है। मैं क्यों रखी होनी जाग जाएगी। होनी तो जाग ली, संस्कार देणे थे अच्छे। अच्छा। संस्कार। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। क्या हो गया बेटा? न्यू किस तरह बैठा धरती में? जरा जरा बैरी हो रहे हैं। के बात होगी इबे? मिला था मन्ने छोरा, जो अपनी रजनी देखण खातर आया था एक दिन। फिर? बोले, "तेरे संस्कार कित गए? कित गए तेरे माँ बाप के संस्कार? क्यों यार? कुकर भाजगी तेरी भाण?" सारी गलती तेरी सै। तेरी वजह तै मन्ने लोग कोन बोलण देंदे गली में आज। अरे हम घर तै लिकड़न के चोर बना दिए तन्ने। इतने दिन तै मैं सबर की घूंट पीण लाग रहा था, फिर आज बोलण पे तन्ने मजबूर कर दिए। तन्ने उसकी छूट इतनी दे रखी थी, यो तो होणा ही था। ये दुनिया तो ताने मारे है, कम से कम तू तो बख्श दे, तू ना करे। मैं बख्श दूं? तन्ने मैं नाट्या करता अर छोटी तै छोटी ख्वाहिश पूरी करया करता उसकी। मैं न्यू कहा करता, "रहण दे बेटा, ना, मेरी एकली भाण है, इसके सारे अरमान पूरे करूंगा।" कर दिए, लगा गई होगी दाग। बेटा, हो सके तो मन्ने भी माफ कर दिए। माँ, किसी बात करे है? तेरी की गलती इसमें? गलती करनी है कर दी, सजा पा भुगत रहे हैं। मेरी भी गलती है बेटा। ना माँ, तेरी कोई गलती कोनी। रजनी ने मेरे ते एक बात बताई थी। के माँ? जिस दिन बारात आ रही थी, उस दिन उस धोरै किसे छोरे का फोन आया था। तेरी ही बाहों में बचपन झूला, खिलती गई जिंदगानी। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? आप रजनी बोल रहे हो? हाँ। अरे, इसकी हालत बहुत खराब हो रही है और वो हॉस्पिटल में एडमिट है। आप कौन बोल रहे हो? मैं उसका दोस्त हूँ जी। प्लीज उसने बचा लो। क्या हुआ? किस तरह चोट लगी और कौन से हॉस्पिटल में है जी वो? जी, वो जिंदल हॉस्पिटल के अंदर है और चोट कोन लाग रही, वो आपकी शादी है ना, इस सदमे ने बर्दाश्त कोन करण लाग रही। ठीक है जी, मैं आऊँ हूँ। प्लीज, हाथ जोड़ूं हूँ जी, एक आगे से कि उसने बचा लो। छोरी, तू तैयार कोनी होई इब लगे? माँ, मन्ने कुछ तू चल भीतर। बात करनी है माँ मन्ने। के बात करनी है? तू तैयार क्यां तै कोनी होई? बारात आण आली हो रही सै, तेरी बाट देखांगे। माँ, मन्ने तेरे गेल कुछ बात करनी है। इसी के बात करनी तन्ने मेरे तै? और घबरा क्यों रही है? बताओगी मन्ने इब किमे? माँ, मैं कॉलेज में एक लड़के तै प्यार करे करदी। प्यार करया करदी? हाँ। अरे, या बात तू ही बतावै है मन्ने? माँ, मैं भाई की खुशी के बदल मूव ऑन कर गई थी। मैंने सोचा कि सब कुछ बदल जाएगा, छोड़ दिया था मैंने वो। ए, फिर तन्ने वो छोड़ दिया था, तो उसका के जिक्र है बे? इब तेरा ब्याह करण लाग रही हूँ मैं। माँ, मन्ने बेरा है, मन्ने भी कुछ ऐसा नहीं सोचा था, लेकिन वो मेरे बदल अपनी जान तै खेल रहा है। मैं उसने इसी हालत में ना देख सकती। एक बार भाई तै बात कर ले, भाई मान जाएगा। बेटी, ब्याह का माहौल चल रहा है, अर खामखा ही आड़ै म्हारा तमाशा ना बनावे। माँ, मैं तेरा हाथ जोड़ूं, भाई तै बात कर ले ना, मेरी हिम्मत ना होती भाई आगे बात करने की। तेरे भाई का दिमाग का बेरा है ना तन्ने किसा है? मन्ने बेरा है, वो मान जाएगा, लेकिन माँ भी कर ले ना बात एक बार। कर ले ना माँ। ठीक सै, रोवे ना तू, मैं बात कर लूंगी। संदीप, कल तो गारंटी ले था, उड़ै बारात चाल पड़ी, आड़ै तो लाइट लगवा दी। अरे प्रेस में लगा ला रे लाइट, मिस्त्री नै ला भाई, 20 मिनट का काम रह रहा, फेर ही आड़ै आ जाएगा। अरे तो वो आके खड़े हो जाएंगे, फिर क्या फायदा? मैं फेर जा आऊंगा भाई, का तकाजा कर ले, उड़ै तो दो लाइटां में भी काम चाल पड़ेगा। जा आऊंगा कोनी, इब्बे जाया। अब बाबू, उड़ै भी वेटर काम के कोनी, कै बार तो उन तै कहूँ हूँ, जब आवैं हैं। भाई, तू चिंता ना करे, वो अपना आप संभाल लेंगे। आपां ने ठेका दे रखा है। बाबू, ठेका तो दे दिया, लेकिन उन तै कहनी पड़ेगी। मैं कोन चाहता कि मेरी भाण के ब्याह में कोई कमी पड़ जा। और भाई, तू के सुणे खड़्या खड़्या? कहीं वो काम कर दे भाई। जाऊँ हूँ भाई। हाँ, बस लाग्या रह, जाऊँ हूँ, जाऊँ हूँ। डिगण का मन ही ना करे इसका तो। इतनी टेंशन ना ठावे, सारा काम टेम पे हो जाएगा। टेंशन सच्ची है बाबू, थोड़ी देर में आ लेंगे वे। ठीक सै, मैं उनके ठेकेदार नै पकड़ूँ हूँ। माँ, के बोला भाई? मान गया ना वो? मन्ने बेरा है, मेरा भाई मान जाएगा। बेटी, तेरे भाई तै बात करी थी मन्ने। वो न्यू बोल्या कि माँ, मेरी पगड़ी उछल जाएगी, मन्ने समाज में लोग बोलण कोन देंगे। माँ। जै इसा गलत काम हो गया तो, अर बारात आण लाग रही है, मैं उन्हें के जवाब दूंगा? मेरी भरी पंचायत में बेइज्जती हो जाएगी माँ, यो मैं नहीं करण दूं। माँ, ऐसी बात ना करे। मैं उस लड़के तै बहुत प्यार करूँ, उसके बिना कोनी रह सकती। एक बार मना ले ना भाई ने। माँ, तू मान जा ना इस बात ने। मैं तेरे पाँव पकड़ूँ माँ, मेरी इस बात ने मान जा ना। ना बेटी, इब तेरे भाई ने जो फैसला लिया है ना, वो तन्ने मानना पड़ेगा। अर ना तो फिर सोच ले तू, जिंदगी भर ती अपने भाई ने खो देगी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। फिर तो खुश है इतना था, मेरा मन ना मान्या अक मेरे बेटे ने या बात बता दूं। माँ, तो बहुत बड़ी गलती हो गई। आज तू बता देंदी, मेरा कोई समाधान हो जांदा माँ। बेटा, मन्ने न्यू सोच्या, मेरा बेटा इतना खुश हो रहा है, रजनी ती मैं नाटगी जाके। हाँ बेटी, तेरा भाई नाट गया कि उसका गेला ब्याह कोनी करे तेरा। देख माँ, इतना करा बता। रो ना माई। हो जा माँ। गलती अपने सारे की है। हाँ बाबू, कोई बात नहीं, संभालो अपने आप ने, जो हो गया, होना ही था। कितनी देर होगी तन्ने आई ने? मन्ने तो कई देर होगी बाट देखदी ने। अरे वो रास्ते में बस ध्यान ना पड़ा, फोन साइलेंट था, तेरे फोन आ रहे थे, देखे मन्ने तो उतर के। वा बात तो ठीक है, फिर तन्ने यो के हाल बना रख्या अपना? मन्ने ना बनाया पूनम, हालात माड़े थे, उनने बना दिया। अक्षय, हालातां तै ही लड़के इंसान मजबूत होया करे। अर वा ए बात है, तेरी बाहण चली गई, इसमें तेरा के कसूर है? तन्ने तो उसके बिना मुंह तै मांगे हर विश पूरी करी उसकी। वाए। जिसके गेले बीते है ना, वो ही जाने इन बातां ने। बाकी सही कहे तू भी अपनी जगह, क्योंकि मैं ना कर सकते। पर तन्ने बताऊँ एक बात, मैं कदे अपनी बाहण ने समझ ना पाया। मैं कोशिश करया करती बताने की, पर मन्ने बात हमेशा इग्नोर करी। तन्ने बेरा है, उसने बात बताई थी कि वा किसे ते प्यार करे है। अगर मेरे आगे बतांदी ने, तो कदे भी है ना, उसने मजबूर ना होने देंदा मैं कि वा घर ते निकले, छोरे ते बात करूँ। और इब इन बातां का कोई फायदा कोनी अक्षय। तू इन बातां ने जितनी जल्दी भूलेगा ना, उतना जल्दी फायदा में रहेगा। अर वा चली गई अक्षय अपनी जिंदगी में। इब तू भी आगे बढ़, सोच अपनी जिंदगी के बारे में कुछ। ना पूनम, खुद ही ज्ञान देने लग रही है। हालात लड़के आदमी मजबूत होया करे, लड़ तो लिया, मजबूत और बनना है। कुकर भी करके मैं अपनी भाण ने ढूंढूंगा, चाहे मन्ने कित्ते जाना पड़ो। तन्ने एक बात बताऊं अक्षय, इस दुनिया में 135 करोड़ आदमी है, ना तो तेरे धोरै कोई अता ना पता, के ढूंढेगा तू उसने? अर ढूंढ के हासिल भी के कर लेगा इब तू? पूनम, वो क्या करे ने, एक भाई की ममता, ये पूरी दुनिया छोटी पड़ जाएगी उसका आगे। मैं टोहूंगा उसने, अपनी हर एक कोशिश करूंगा मैं, और देख लिए, तेरा आगे लेके खड़ी कर दूंगा एक दिन। मन्ने पता है, जब मेरा उसका आमना सामना होया ना, तो मन्ने इतना विश्वास है, वा मन्ने चुनेगी, क्योंकि मेरी भाण गलत कोनी। उन्ने जो भी करया ना, सोच समझ के करया है। चल कोई ना अक्षय, जो तन्ने सही लागे तू वो कर। पर हाँ, जित तन्ने मेरी जरूरत पड़ेगी ना, उड़े मैं तेरे आज भी आगे खड़ी हूँ। ठीक है पूनम, ये मैं जाऊँ हूँ, मेरे पे टाइम ना है। चल ठीक है, ध्यान रखिए अपना, है। ठीक। हाँ निशा, के कहूँ थी? भाई, मन्ने तेरे ते कोई बहुत जरूरी बात करनी थी। बता बेबे, के बात है? मेरे पास रजनी का कॉल आया था, वा बहुत परेशान है। रजनी तेरे धोरै फोन करा था? है कित वा? भाई, वा बहुत ज्यादा मुसीबत में है, हिसार है वा। हिसार? इसका मतलब तो तन्ने पहले ते बेरा है, तन्ने जिक्रा भी ना करया कदे। भाई, उसने मेरे ते कसम दी थी कि या बात मेरे भाई ते नहीं बेरा लागना चाहिए, क्योंकि वा बहुत ज्यादा शर्मिंदा, वा आप ते आँख ना मिला सकती। कोई ना बेबे, तू मन्ने उसका पता बता दे और चाल, घर कानी चाल। ठीक है। फेर भरण लाग्या के या हुकटी? क्या हो गया? सारा दिन या हुक्का ए पाड़े जाइए, रोटी खा ले, मरेगा के? भूख कोन लागदी मन्ने। यो मार दे है भूख तो। मरेगा न्यू भूखा। आजा बेटा, बैठ जा। बाबू। हाँ भाई। मन्ने बेरा पाट गया, रजनी कड़े है। रजनी कड़े है? हिसार है माँ। फेर के करां भाई? करना के बाबू, जांगा बेबे धोरै मैं, वो गहरी मुसीबत में है। खबरदार है, उसका नाम भी लेगा तो इस घर में। बाबू, किसी बात करण लाग रहा है? तू किसी बात करण लाग रहा है? मैं सही कहूँ बाबू। अपना मुंह काला करके गई थी वा। स्याणा, आराम तै बात कर ले। तन्ने के बेरा बाबू, के बेरा के मजबूरी रही हो, बातचीत करके बेरा पाटेगा। बेटा, कंधी तै भुंडी लागूंगी, माँ हूँ मैं। आत्मा तो भतेरी बळै बेटी खातर, पर करूँ के, मजबूर कर दी उसने। तू न्यू बता, वा घर छोड़ के गई, के छोड़ गई थी अपने धोरै? माँ, सारी बात पे माटी गेर दो, एक बार न्यू सोचो बस, वो परेशान है। माटी गेर द्यां? अरे तू भूल गया के, इस दौरान आपां कुकर जिए हां, लोगां ने के के ताने मारे हैं, घर तै लिकड़ना दूभर हो गया। बेटा, तू एक काम कर, न्यू ए सोच ले, अक जिस दिन घर तै गई थी ना, म्हारे ना की तो उस दिन मर गई थी वा। ना माँ, किसी पागल आली बात करे है, इंसान पै गलती हो भी जाया करे। अरे तू किस माटी का बण रहा है? अक्षय, पहला भी तन्ने या गलती करी थी, उसका पक्ष लेके, अर फेर लेण लाग रहा है। बाबू, मेरे पै आज कुहा ले, चाहे काल कुहा लिए, उसने फैसला लिया है ना, तो सोच समझ के लिया होगा। पागल ना है वा, पर मैं उसतै जरूर मिलूंगा। अक्षय, तन्ने बार बार या गलती नहीं करण दूंगा। जब तन्ने इस घर में रहना है ना, तेरी जबान पे उसका नाम नहीं आओगा। देख बाबू, चाहे भला मान चाहे बुरा मान, एक बार तो मैं उड़ै जाऊंगा, उसतै बातचीत करूंगा, उसने कह दी कि हाँ भाई, मैं खुश हूँ, आड़े रहूंगी। अक्षय, सोच समझ के कदम ठाइए, कदे उसके चक्कर में अपने माँ बाप ने भी खो दे। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है। के बात, किमे घणा टाइम लगा दिया, भूल गई थी के आज की तेरी किस्त है? याद तो है, लेकिन कितनी किस्त और देणी पड़ेगी? जब तक भाई साहब तन्ने माफ नहीं कर दे, जब तक ये किस्त तो न्यूए पहुंचानी पड़ेगी तन्ने। कितना टाइम हो गया अब तो, मैं इतने पैसे कहाँ से इकट्ठा करूँगी? सारे पैसे तो दे दिए मैंने। तू चिंता क्यों करे है? थारे धोरे के पैसे की कमी है? क्यों डरे क्यां तै है? और जितने पैसे भी चाहिए मेरे को बता दियो, मैं सारे पैसों का अरेंज कर दूंगी, लेकिन टेम पे किस्त पहुंचाई जाइए, ना तो उसने भूल जाइए। नहीं। डिम्पल माचिस आला का बेरा ने, छोड्या नहीं करा माणस ने वो। ठीक है, मैं पैसे दे दूंगी टाइम पे, लेकिन जल्दी से जल्दी छोड़ दो उसने। और जब भूल के भी पुलिस आगे जिक्र करया, तो नू सोच लिए, लाश नहीं पाओगी उसकी। ना, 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 मैं किसी के आगे जिक्र ना करूं। तुम उसको कुछ भी ना करियो। मैं जल्दी तै जल्दी सारे पैसे अरेंज करके दे दूंगी थारे ती। सोच ले, उसकी जिंदगी अब तेरे हाथ में है। सोच लिया मैंने। तम मेरे ते एक ही बार बता दो ना, कितने पैसे देने हैं। चाहे मैं खुद ने गिरवी धर के पीसे दूं ला के, मैं सारे पैसे दे दूंगी, लेकिन ये रोज रोज की जिल्लत मेरे पै सहन ना होंदी। इबे भाई साहब का मूड कोनी, और उस थप्पड़ का भी तो बदला लेना है जो तन्ने उनका मारया था। थारा भी तो परिवार होगा, थारे घर में भी तो माँ बहन होगी, एक बार मेरे बारे में भी तो सोचो। तू पागल हो रही के? म्हारा परिवार है जब तो तेरे पे ये नोट लेवां हां। अरे याद राख लिए, टेम पे किस्त आनी चाहिए। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। क्या करे पी लिया? अरे तू है कौन? मेरी छोड़, और रुपये किस चीज के लिए हैं? पहले तो हाथ हटा। नीचे हो। मन्ने जो बूझ्या उसका जवाब दे। तन्ने नू बेरा है, मैं किसका आदमी हूँ? तू किससे का आदमी हो, मन्ने नू बता, ये रुपये किस चीज के लिए हैं, यो जवाब दे पहले। मांगां इसके, कर्जा ले रखा है इसने म्हारे पे। कर्जा ले रखा है? क्यों लिया था उन्ने कर्जा? अरे तू है कौन? म्हारे मामले में इंटरफेयर क्यों करे तू? मैं इनको, मेरी छोड़, जितना बूझ्या ना उतना जवाब दे। तन्ने नू ना बेरा मैं किसका आदमी हूँ? अरे तू बार बार एक ए बात ना दोहरावे, मन्ने जो बूझ्या क्लियर कर उस बात ने बस, नहीं तो तू आड़े तै जिंदा ना जावे। जै मेरे बॉस ने बेरा पाट गया ना, तो तेरी लाश के टुकड़े भी ना मिलेंगे आड़े। तेरे बॉस ने किमे बेरा पाटेगा ना, जब तू कार्रवाई कर सके है, और मेरा बॉस मैं खुद हूँ, तो इसलिए सोच, मैं आड़े करूँगा जो करना है। मैं नू कहूँ, सोच समझ के बोल। मन्ने सोच लिया, बतावे है या करूँ इलाज? मेरा बॉस, जिसते सारे आदमी थर थर कांपे हैं, डिम्पल माचिस आला। के करे सै ना? होई कोनी के ठीक या? बळ गई या तो। फिर मिस्त्री ने दिखा लेंदे, थारे तै के ठीक होवेगी या? के के दिखाऊं अर किसने? या मोटर अक मेरी किस्मत? राम, जमा हाथ धो के गेली पड़ लिया। वा छोरी तो पाँ ठा ए गई थी। छोरा का भी अता पता कोनी, ना घर ना बड़दा। फिर स्याणा, तन्ने भी बेरा इस बात का, वो रजनी ने टोहण जा रहा है, अर उस बिना कोन्या रहंदा वो। मैं नाट्या था उसने, उस छोरी तै कोई रिश्ता नहीं राखणा, म्हारे तै बढ़ के होगी के वा? तेरे नाटे तै के हुआ है, भाण भाई का तो प्यार न्यारा ही हुआ है, पर उस छोरी ने शर्म आणी चाहिए। अक देख, मेरे माँ बापां के अर मेरा इतना चाहण आला भाई के पगड़ी का दाग लगा दिया। अर वो छोरा के मुंह दिखांदा हांडेगा, उसकी इज्जत माटी में मिला दी जमा उसने। उसकी कोनी, मेरी इज्जत माटी में मिला दी। अर स्याणा, एक बात और, पूनम के घर के नाट गए यो रिश्ता करण तै। न्यू बोले, इनकी छोरी भाजगी, अब म्हारी छोरी का रिश्ता ना करां उड़ै। क्यों? वा तो अक्षय तै प्यार करे थी ना। वा ही करे थी ना प्यार, उसके घर के तो कोनी करे थे। वो ना मानदे इस बात ने। अर वो तो सीधे न्यू कहैं, हम उस घर में छोरी ना देवां जिसके माथे पर दाग लाग रहा हो। उस छोरी की एक गलती की सजा देख कौन कौन भुगतण लाग रहा है। ए भगवान, तने क्यों दी थी मने? स्याणा, अपणा किस्मत में लिख रखी थी या। जिस दिन जन्म दिया ना बेमाता ने, उस दिन लिख दी थी अपणे भागां में, अक थारे गेल या बणेगी। यो एक छोरा दे दिया था भगवान ने, कै साल पाछे होई है या। या न्यू नीचा दिखाण खातर भगवान ने दी है, अक इनकी इज्जत का दाग लागे। अर जब मने इस बात का बेरा होंदा कि या ये दिन दिखाओगी मने, होंदी का ए गूठा दे देंदा मैं। इस राम ने म्हारी किस्मत काली स्याही तै लिख दी। बूझे ना स्याणा। बेरा कोनी हमने के काले चाब रखे थे इसे। और कितने बुरे दिन देखने पड़ेंगे। कोई बात ना, ना चिंता कर, खड़ा हो, चाल, रोटी खा ले, उठ, खड़ा हो ले। कोनी भावै मने टूक। मनीषा, आ गई? आ गई, पर तन्ने इतने साल मेरी याद क्यूकर आगी? मुसीबत चीज इसी हो है, क्यों के याद दुआ दिया करे। मुसीबत? के बात होगी? बात तो इसी है, जो तन्ने तो बेरा ही है, पूनम गेल मेरा के चल रहा था। उसके घर वाले ने मना कर दिया और वा पीछे हट गई। इब मन्ने कोई अपने की जरूरत है जो मेरा साथ दे सके, और इसलिए मैंने तू बुलाई है। बता फिर, साथ देवेगी? हाँ अक्षय, जड़े तै मेरे तै बनेगा, मैं उड़े तै तेरा साथ दूंगी। तो बात इसी है, रजनी पागी। रजनी पागी? हाँ, पर मैं उसके सामने नहीं जा सकता। क्यों? सारी बात बताऊंगा। इब जाणा पड़ेगा तन्ने उसके धोरै। मन्ने जाणा पड़ेगा? जड़ै वा रहवै है ना, ओड़े तन्ने रहणा पड़ेगा। उसका पड़ोस में रह, चाहे उसके साथ में रह। इब तू देख ले किस तरह के अरेंज करेगी। तन्ने बेरा है ना अक्षय, मेरी पढ़ाई चाल रही है अर मैं नी चाहती कि इस चक्कर में मेरी पढ़ाई खराब होवै। देख ले मनीषा, मन्ने तेरे ते उम्मीद लगा राखी है। मेरा कोई कोनी जो मेरा साथ दे सके। अर वैसे भी आजकल तो पढ़ाई ऑनलाइन हो है, तो फिर दिक्कत कड़े है? चल ठीक है, मैं अपनी दोस्ती के नाते तेरी या हेल्प कर दूंगी, उसके धोरै रहण लाग जाऊंगी। पर जब उसने बेरा पाट गया तो? या ही गलती नहीं करनी है। उसने बेरा ही नहीं पाटना चाहिए कि मैं भी आड़े हूँ या अपनी कोई प्लानिंग है। चल ठीक है। रहूँगा आसपास से। ठीक है, ज्यूकर तू कहेगा, मैं वही कर लूँगी। तो चल, मैं तन्ने बता दूँगा कड़े रह। ठीक है, चल। आजा। कोई है? कोई है? Excuse me. हाँ जी, कौन? हाँ जी। वो मेरा नाम मनीषा है और मैं स्टडी के रिगार्डिंग घर से बाहर रहा करूँ और यहाँ पे मैं सारी जगह घूम ली हूँ, लेकिन किते कमरा नहीं मिलने लग रहा। आपके यहाँ कोई कमरा खाली हो तो मेरी हेल्प हो जाएगी। मैं किस तरह आपकी हेल्प कर सकूँ जी? मैं तो खुद किराए पर रहूँ हूँ। ये तो बहुत अच्छी बात है, जितना आप किराया दो हो उसका आधा मैं आपने दे दूंगी। ना ना जी, मेरी मकान मालकिन ने पता चल गया ना तो वा मन्ने भी इस घर ते निकाल देगी। तो मकान मालिक ने बताओगा कौन? और जब भी आपके मकान मालिक आओगी, आप नू कह दियो आज आई है और कल वापस चल जाएगी। मैं भी यही बात कह दूंगी, तो बेरा ही कोन लगेगा। ना ना, नू कोन राख सकूँ मैं आपने। मेरे पहले आप एक काम करो, आप आईडी प्रूफ ले लो। अगर आपने मेरी बातों पर ट्रस्ट नहीं होने लग रहा, तो मैं कॉलेज स्टूडेंट हूँ एक, और मैं यहाँ पर सारी जगह घूम ली हूँ, लेकिन मन्ने किते भी कमरा नहीं मिलने लग रहा है। हार थक के किसी ने बताया कि यहाँ पर आप एकले रहा करो और यहाँ पर शायद मेरी कुछ हेल्प हो जा, इस खातर मैं आपके पास आई और बहुत उम्मीद तै आई हूँ। आप इतना मत सोचो, हाँ बस नू सोच ल्यो कि आपकी मैं छोटी बहन ही हूँ और इस करके ही राख ल्यो। ठीक है, हाँ जी। Thank you. पाणी आ जांदा ना, ज्वार बो देंदे। कोई ना, बू ज्यागी ज्वार भी, चिंता ना करया कर घणी। ये कौन संभालेगा? संभालनी तो आप ही। संभालनी तो आपां नै है, फिर नहर आओगी जब तो लगा होगा पाणी उसमें। ताऊ। हाँ भाई संदीप। किधर जाके आए हो? खेत में गए थे भाई, वा ज्वार बोनी थी, पाणी भी ना आया आज। ताऊ, क्यों इतने उदास रहण रहे हो? कोई बात कोनी, कर दो अक्षय ने माफ है। संदीप, हमने तो सब्र का घूंट भर लिया और अपनी छाती मुक्का मारी बैठे हैं भाई। और हम कौन हां माफ करनी उसने, अपने फैसले खुद ले है वो तो। ताऊ, थामने भी बेरा है, वो गलत कोनी, वो अपनी बाहण खातर हांडै है, सही रास्ता पर ले आओगा। अरे यकीन करो मेरी बात पै ताऊ। हाँ रे संदीप, तू इसी बात करण लाग रहा, वो गलत का साथ देण लाग रहा बेटा, हैं? कल नै वो उसने ले आया, हम गाम राम नै के जवाब देंगे? पहले ना बोलण देंदे लोग हमने तो। एक बार तो बेइज्जती हो ली, दोबारा म्हारा सहण की हिम्मत कोनी। ताऊ, मैं फेर कहूँ थारे ते, मान जाओ मेरी बात नै। के बात मानां तेरी? अरे उसने बाहण ए बाहण दिखे है के? और उसका कोई फर्ज कोनी। कितने दिन हो गए उसने घर तै लिकड़े नै? वो छोरे नै न्यू नी बूझी है अक मेरे माँ बाप जीवैं सै अक मर गए, रोटी पाणी खावैं सै अक ना। अरे के एक बाहण बाहण का ही फर्ज हो है बेटा? कोई बात ना ताई, मैं कह दूंगा उसने। के कह देगा भाई? मुश्किल तो तेरे ताऊ कै भूल पड़ै है माड़ी मोटी, कोई ना कोई फेर घा कुरेदण आ जा है, यो फेर खाट में पड़ जाएगा टेंशन करके नै। बेटा, ना आया करो रोज की रोज, म्हारा बस की बात ना रह रही इब। म्हारा आगे जिक्र ना करया करो भाई। थाम इन देखां दुखी, तो म्हारा भी खून जळै है। देख, घर के आदमी हैं अर कितने दुखी हो रहे हैं। सुख दुख में नै हम ए काम आवांगे, बाहरला कोई कोनी आवै। बेटा, हम जिस तरह सां नै, न्यू ठीक सां, ना बोलो हमने, अर बार बार ना कहण आया कर संदीप तू। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरी एक चूक तै झड़ जागा। बेबे, तू ठीक हो जाएगी, इब्बे तो मैं दवाई ली है। भाई, मन्ने बुखार की टेंशन कोनी, किसे और की टेंशन है। तेरे भाई के होण दी किस बात की टेंशन, मन्ने बता। भाई, मैंने स्कूल का काम कोनी करा है, मैडम मेरे मारेगी। एक तो पहले चुप हो जा पागल तू, मैं मैम ते बोल दूंगा मेरी बेबे के बुखार हो रहा था। भाई, मैम मेरे मारेगी, मन्ने बहुत डर लगता है। डरै ना तू, तेरा भाई भी जीवै सै, तेरा सारा स्कूल का काम मैं करूंगा। ए भाई, तू मेरे खातर हमेशा मुसीबत में खड़ा रहोगा? हाँ मेरी बाण, मैं तेरे गैल हमेशा मुश्किलां में खड़ा रहूंगा, बस तू मन्ने एक बार दिल तै याद कर लिए। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू। नहीं, नहीं, छोड़ दो इसे। नहीं, नहीं, मैं रजनी? मैं नहीं, नहीं, छोड़ दो। रजनी, क्या हो गया? तू ठीक तो है? रजनी, क्या हो गया? कुछ नहीं। तो? वो कुछ बुरा सपना होगा शायद। ना रजनी, यो बुरा सपना तो कोनी। अर तू मन्ने अपनी छोटी बहन मान के सारा किमे बता सके है कि तेरे दिमाग में के बात चाल रही है। नहीं, ऐसा कुछ नहीं है। रजनी, जिससे तू बहुत घणा प्यार करे है ना, तन्ने उसकी कसम लागे, तू मन्ने बता, के बात है? मनीषा, मेरा एक सच है जो मन्ने अंदर ही अंदर खाण लाग रहा है। मैं घर ते भाज गई थी, मैंने शादी करी, म्हारा काम भी सब सही चल रहा था और हम दोनों खुश थे अपनी जिंदगी में। लेकिन एक ग्रहण मेरी जिंदगी में आ गया, सब किमे खराब कर गया। हमने एक फार्म हाउस लिया था। देख ले रजनी, यो है अपना सपना का महल। हाँ, जगह तो अच्छी है। अरे जगह तो अच्छी है, फिर इस मुंह पर बारह क्यों बजा रखे हैं? आपने बेरा है क्यों बजा रखे बारह? तो मन्ने भाई की याद आवे, पता नहीं किस तरह रह रहा होगा, रोटी पानी भी खा रहा होगा नहीं मेरे बगैर। अरे मैं मिल आऊंगा तेरे भाई से, अर मन्ने बेरा है उसका, जितना वो लाड करे है ना तेरे ते, रह वो भी कोन सके। जरूर आओगा एक दिन वो। ना, मन्ने भी बेरा है मेरे भाई का, जो कदम मैंने उठाया ना, वो कदे भी कोनी आओ मेरे ते मिलण। मन्ने ले चलो ना भाई ते, मिलवा लाओ ना। हाँ, मिलवा ल्याऊंगा, मैं उरे ले आऊंगा तेरे भाई ने, ठीक है? एक बार अपना तू गृह प्रवेश कर, आ जा। हेलो, के बात, नई प्रॉपर्टी ले ली? हाँ तो फिर? फिर मीठा मुंह कोन करवाना? हाँ भाई साहब, चलो बैठो, चाय पानी पियो। अरे यो दूसरा मीठे की बात करे है। दूसरा मीठा? इस प्रॉपर्टी में आधा हक चाहिए मन्ने, समझ्या? के बात, नू क्यूकर हक चाहिए? मेहनत मेरी। जानता कोन्या तू भाई साहब ने? तो भाई मन्ने जान के के करना है? मन्ने मेरा काम करण दियो, तम थारा करो। के बात, डिम्पल माचिस आला ने भूल गया है? आग लगा दिया करूं, समझ्या? 1 मिनट लागेगी, कै तो प्रॉपर्टी में हिस्सा दे दे, ना तो जान तो जाओगा। ओ! क्या हो? यहाँ ते ना चले जाओ, ठीक है? या प्रॉपर्टी थारे बाप की ना है, हमने खरीद राखी है, ठीक सै? हमने भी जानते कोनी हो तम। छोरी, ज्यादा ऊंची आवाज में बात करगी, जो डिम्पल माचिस आले ने पसंद कोनी। भाई साहब, इजाजत दो एक बार, दोनों की आड़े लाश बना द्यां। ना, टाइम आणा पै, चालो इब आड़े तै। जा नै। वक्त और नजाकत, देखिए इसके गेली के होगा। तू जा ना, तेरा काम कर ले जाके। सारा मूड खराब कर दिया। आजा। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतळा गे, फेटण का इकरार होया। फेटण का इकरार। छुप छुप कै नै मिलण लागे। बुखार है जी आपको तो, 2 दिन की। डॉक्टर साहब, मैं थाना में ते आई हूँ। उरे मेरे पति बताए मुझे। कौन पति? अर किसका पति? आड़े कोई पति पाति कोन तेरा। डॉक्टर साहब, नू तो ना बोलो कम से कम। उन्होंने भी यही बात कह के बोली कि वे यहाँ है। अरे ये डोंडरे और किते दिखाइए, आड़े जलूस ना काढे, मेरे पेशेंट देख लेण दे मन्ने। तेरा पति मुर्दा घर में पावैगा, लिकड़ आड़े तै। डॉक्टर साहब। कलह मचा के धर दी, आ गया मेरा पति। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम। मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, तम जड़े कहोगे ना, मैं उड़े साइन करने के लिए तैयार हूँ, लेकिन उन्होंने छोड़ दो। के बात, कित गई तेरी हेकड़ी? वो दिन तो तन्ने मेरे मुंह पर रैपटा मारा था, इब बता। गलती होगी, मैं हाथ जोड़ू। भाई साहब ने तेरे ते कही थी ना, डिम्पल माचिस आला कह दे इसने। मैं हाथ जोड़ू, मेरी भूल थी वा। सारी प्रॉपर्टी मैं थारे नाम कर दूंगी, लेकिन मेरे सुहाग ना छोड़ दो। मेरा कोई भी कोनी उसके बिना। के बात भाई साहब, तावली लाइन पा लिया तो करवा लियो साइन। करवा ले साइन, इब तो या तैयार है, है ना मैडम जी? लो मैडम जी। आड़ा। बस रे। अब बता दो कि कहाँ है वे? इब तो मन्ने मूल मूल मिला है, जो मेरा हिस्सा था। इब तो बाकी रह रहा है, जो तन्ने माचिस आले का थप्पड़ मारा था, उसका ब्याज। क्या कहना चाहो तुम? मन्ने सब किमे कर तो दिया थारे नाम। डिम्पल की माचिस में इतनी आग है कि वो इतनी जल्दी अपने दुश्मनां ने माफ ना करया करे, समझी? इब तो तड़फाऊंगा और रुआऊंगा। तमने जो करना मेरी गेला करना, लेकिन उसने छोड़ दो, मैं थारे पैर पड़ू। पर ना हो, मेरे पैरां में गंगा कोनी बहंदी। छोड़ दो ना भाई साहब इसने, नू भी बेचारी घणी तंग पा ली। ना, इब बाकी रह रहा है हिसाब करना। तुम जो कहोगे मैं वो करूंगी, लेकिन उसने छोड़ दो। मैं थारे आगे हाथ जोड़ू, एक बार मेरी बात तो सुनो। सुनो। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। रजनी, चुप हो जा अर खुद नै संभाल। रोण तै कोई प्रॉब्लम का सॉल्यूशन ना होया करै। किस तरह संभालूं मनीषा मैं खुद नै? मैंने इतनी बड़ी गलती करी है कि अपने भाई तै मैं दूर होगी। रजनी, ये सब में तेरी गलती कोनी। ये भगवान लिख के भेजा करै किस टाइम पे के काम होणा है। अगर आज भगवान तन्नै दुख दे है ना, तो कल सुख भी देगा। अर जै तू न्यू रोई गई ना, तो तू के करेगी? बीमार पड़ जाएगी। तू ज्यादा मत सोचे और सो जा, भगवान सब कुछ ठीक करेगा।